भाग्यवंत क्रिस्ताचे कुरवेन निवर आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतली बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सुमियाच्या बडव्यान मरियेक बरी गुबार हाडली आणि पवित्र आत्म्यावरी गर्भे जाली. नमान मरिये कुरपेन बरल्ले सुम तुजी संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सोम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाव. नमान मरिये कुरपेन बरल्ले सुम तुजी संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मध्ये जियेलो. नमान मरिये कुरपेन बरल्ले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाची माये आम्हा पासून विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आमी फौज आमचे खातीर माग्या ए सुमिया बडव्यान बरी गुबार दिल्ले वरवीं तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापूण घेतिल्ले आमी जाणा जाल्या ताच्या कश्टा आनी कुर्सा वरवीं जीवनपणाच्या आनंदाक आमी पावोशे तुजी कृपा आमच्या अंतस्करणांनी वोत म्हूण मागता त्याच क्रिस्ता आमच्या सुमिया मारिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आधी तशी सदान सदान सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आधी तशी आता सदान सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आधी तशी आता सदान सर्वदा आमेन. देवा गेल्ल्या बडव्या म्हज्या राखण्या सर्गीचे दायेन म्हाका दिलाय तुजे ताबेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळचलय आमेन. ससनाचो विशीव दी तांकां ए सुमिया आनी निरंतर प्रकाश तांचेर फंकोवन दी समाधानान ते विशय घेवन दीत आमेन. सतमंता देवाक सर पददारा बापाक सर्गा आनी प्रितुमेच्या रसनाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्याक जो पवित्र आत्म्या वरवीं गर्भी संभवलो अंकवार मरियतान जल्मलो पोंस पिलाताकाल ताणें कश्ट सोंसले ताका कुर्सार जोडलो तो मेलो आनी ताका निके पेलो तो मेल्ल्या मध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो परतून जिवंत जालो सर्गार सोडलो सर पददार देव बापाच्या उजव्याक बसला तैंतान जिव्यांची आनी मेल्ल्यांची मनसुबी करूंक येतलो. सतमंता पवित्र आत्म्याक कथोलीक पळय सभे भक्तांचो एकतार पातकांचे बोगसाणे कुडीचे जिवनपण ससनाचे जिवीत आमेन. आमचे बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपरतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पदका बघूस आनी आमकां ताळले पडून दिनाका पुनर्टंतल्या आमकां निवार आमेन. नमान मरिये कुरपेन बरल्ले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कुरपेन बरल्ले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कुरपेन बरल्ले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आधी तशी आता सदान सर्वदा आमेन. आयचे दिसा नियाळे आमी आनंदाचे मिस्तेर पयलो मिस्तेर सुमी जेजू जिवन जाता. ह्या वेळार आमी माग्या विविध पिडे शिडेनी वळवळच्या सर लोकांक प्रत्येक जावन कोरोना तसल्या पिडे वरवीं कश्टच्या सर कुटुंबा खातीर माग्या. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणे पडोवंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरले सुनी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव
आणि सदैव वाट तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपे मरिये स्वामी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव वाट तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपे मरिये स्वामी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव वाट तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपे मरिये स्वामी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव वाट तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपे मरिये स्वामी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव वाट तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपे मरिये स्वामी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव वाट तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपे मरिये स्वामी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव वाट तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपे मरिये स्वामी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव वाट तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपे मरिये स्वामी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव वाट तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपे मरिये स्वामी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव वाट तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बाप आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या दोसादी दोसाता आणि सदा सर्वदा आमेन. ए मुजा जेसू आमचे पत्का आमका बक्षी यमकोंडाच्या उजांटले आमका निवार समेस्तज्ञा सरकन तुझी काकुळतीची आदी गरज असल्या सरगार तुवन पावय. दुसरो मिस्तेर समय जेसू सरगार सोडता. या वेळार आमी मागया वायट सवयांक बली जाल्ल्या सर्व युवा जाणां पासत. आमच्या बापा सगळींच्या तुझे नाव पळय जावं तुझे राज आमकां येवंक तुजी कुशी सगळा जाता जशी संवसारान जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षिता तशी आमची पदकां बगोस आनी आमकां ताळेन बडोवन दिव नाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान बरे कृपेन बरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सुदैवान सदैव फॉल जेशी जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान वेळी बरे आमेन. कृपेन बरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सुदैवान सदैव फॉल जेशी जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान वेळी बरे कृपेन आमेन. बरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सुदैवान सदैव फॉल जेशी जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान वेळी बरे कृपेन आमेन. बरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सुदैवान सदैव फॉल जेशी जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान बरे कृपेन बरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सुदैवान सदैव फॉल जेशी जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी नमान बरे आमेन. कृपेन बरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सुदैवान सदैव फॉल जेशी जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान वेळी बरे कृपेन आमेन. बरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सुदैवान सदैव फॉल जेशी जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान वेळी बरे कृपेन आमेन. बरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सुदैवान सदैव फॉल जेशी जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी नमान बरे आमेन. कृपेन बरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सुदैवान सदैव फॉल जेशी जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान वेळी बरे कृपेन आमेन. बरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सुदैवान सदैव फॉल जेशी जेजो भाग्यवंती मरिये देवाचे माये अमोप्या खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बाप्पा कणी पुता कणी पवित्र आत्म्या जशी आधी तशी सदान सदा स्वता. ए मुजा जेसू आमची पदका आमका बक्षी यमकोंडाच्या उजांटले आमका निवार समेस्तज्ञा सरकन तुझी काकुळतीची आदी गरज असल्या सरगार वन पावय. तिसरो मिस्तेर पवित्रत्मो अंकवार मरियेचेर आनी आपोस्तलांचेर देंवता.
या वेळार आमी मागया सर्व आनंदापासून जेजू तांकां संगात दिवन तांची कंत बेजाराक पयस करून दी म्हूण मागया. आमच्या बाप्पा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजे कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमचे सुकेल्या बुशिता तशी आमची पातकां भोगोस, आनी आमकां काळे पडूं दिनाका, आनी वायटांतले आमकां निवार. आमेन. नमान बरी कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, तांच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमा मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, तांच्या मरणाच्या वेळी. आमेन. मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, आतां आमच्या वेळी. आमेन. मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, आतां आमच्या वेळी. आमेन. मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, आतां आमच्या वेळी. आमेन. मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, आतां आमच्या वेळी. आमेन. मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, आतां आमच्या वेळी. आमेन. मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, आतां आमच्या वेळी. आमेन. मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, आतां आमच्या वेळी. आमेन. मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या. ये म्हज्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी, यमकोंडाच्या उजांतले आमकां निवार. सुमे सत्म्या सरकण तुजी काकुळतीची आदी गरज आसल्यान सर्गार व्हरून पावय. सवतो मिस्तेर अंकवार मरिये कुडी आत्म्या समेत सर्गार घेतात. या वेळार समाजीक, आर्थीक आनी इतर शोशणाक वळख जाल्ल्या चर लोकां खातीर आमी मागया. Bagin pusaje kurwe niwaram kam chidama san dusmanantले बापाचे पुत्रांचे आणि पवित्रात्म्याचे नावे आमेन. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी कुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे सुकलेले आमकां शिता तशें आमची पातकां भोगोस, आनी आमकां ताळेन पडूं दिनाका, पूण वायटांत आमकां निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे संगाता, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवती मरिये देवाचेमये आमोपल्या
ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान बरी कृपण भरले समी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेज भगवंती मरिये देवाची माया मो प्रियंका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान बरी कृपण भरले समी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेज भगवंती मरिये देवाची माया मो प्रियंका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान बरी कृपण भरले समी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेज भगवंती मरिये देवाची माया मो प्रियंका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान बरी कृपण भरले समी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेज भगवंती मरिये देवाची माया मो प्रियंका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान बरी कृपण भरले समी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेज भगवंती मरिये देवाची माया मो प्रियंका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान बरी कृपण भरले समी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेज भगवंती मरिये देवाची माया मो प्रियंका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी तशा आता आणि सदा सर्वदा आमेन. ये मुजा जेजू आमची पातका आमका बक्षी एम पंडाच्या उजांटले आमका निवार सुमेस्तत्म्या सरकण तुझी काकुळतीची आधी गरज असल्या सरगार वन पावय. पांचवो मिस्तेर अंकवार मरयेक सर्गा संसाराची राणी म्हणून कुरवार करतात. या वेळार आमी मागी आमच्या कुटुंबान सरल्या सर भावां भयणी पासोत आणि पुलगोतींतल्या आत्म्या पासोत. आमच्या बापा सगळ्यांच्या जे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवन तुजी कशी सरकार जाता तशीच संवसारान जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेले बक्षिता तशें आमचे पथकां बगस आनी आमकां ताळणेन पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवारा आमेन. मन मरिये सुमती जे संगता अस्त्रे आमता तू सुदन हृदय पावल जे शिंदे जा. भगवंती मरिये देवाची माया बापियां खातीर रुणाती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. मन मरिये सुमती जे संगता अस्त्रे आमता तू सुदन हृदय पावल जे शिंदे जा. भगवंती मरिये देवाची माया बापियां खातीर रुणाती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. मन मरिये सुमती जे संगता अस्त्रे आमता तू सुदन हृदय पावल जे शिंदे जा. भगवंती मरिये देवाची माया बापियां खातीर रुणाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. मन मरिये सुमती जे संगता अस्त्रे आमता तू सुदन हृदय पावल जे शिंदे जा. भगवंती मरिये देवाची माया बापियां खातीर रुणाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. मन मरिये सुमती जे संगता अस्त्रे आमता तू सुदन हृदय पावल जे शिंदे जा. भगवंती मरिये देवाची माया बापियां खातीर रुणाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. मन मरिये सुमती जे संगता अस्त्रे आमता तू सुदन हृदय पावल जे शिंदे जा. भगवंती मरिये देवाची माया बापियां खातीर रुणाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. मरिये सुमती जे संगता अस्त्रे आमता तू सुदन हृदय पावल जे शिंदे जा. भगवंती मरिये देवाची माया बापियां खातीर रुणाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. मन मरिये सुमती जे संगता अस्त्रे आमता तू सुदन हृदय पावल जे शिंदे जा. भगवंती मरिये देवाची माया बापियां खातीर रुणाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. मन मरिये सुमती जे संगता अस्त्रे आमता तू सुदन हृदय पावल जे शिंदे जा. भगवंती मरिये देवाची माया बापियां खातीर रुणाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. मन मरिये सुमती जे संगता अस्त्रे आमता तू सुदन हृदय पावल जे शिंदे जा. भगवंती मरिये देवाची माया बापियां खातीर रुणाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. मायो पान पुतानी परतम्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. ये मुजा जेजू आमची पातका आमका बक्षी यम कोंडाच्या उजांतले आमका निवार सोमेस्तत्म्या सकण तुझी काकुळतीची अधिगर्ज असल्या सरगार पाय. नमान रणये काकुळतीचे माये नमान आमच्या जिवा अमृता आणि भरोशा तुका आम्ही उलो मारताव. आम्ही परदेशी येवीची बाळकां या दुखाच्या कोणांत असताव. आस्कार उस्कार सोन आम्ही तुका रुदान करताव. तर तू आमचे शिकाये ते तुझे काकुळतीचे दोळे आमचे वयर पडती आणि या परदेशा उपरांत तुझे कुशीचे सदैव फळ जेजूक आमकां दाखय. ए दयाळी ए मोगाळी ए दुलोबी अंकवारी मरिये. भगवंती देवाचे माये आम्हा पासून विनंती कर.
क्रिस्ताच्या बसण्या कमी फौज आमचे खातीर सुमिया काकूळ तामची कर सुमिया काकुळ तामची कर क्रिस्ता काकूळ तामची कर क्रिस्ता काकुळ तामची कर सुमिया काकूळ तामची कर समिया काकुळ तामची कर क्रिस्ता ऐक आमकां क्रिस्ता ऐक आमकां क्रिस्ता दयेन ऐक आमकां क्रिस्ता दयेन ऐक आमकां सर्गींच्या देवा बापा काकुळ तामची कर देवा पुता संसाराच्या तारोका काकुळ तामची कर देवा पवित्र आत्म्या काकुळ तामची कर सांतिसिमा त्रिंदादी एकाच देवा काकुळ तामची कर भाग्यवंती मरिये आमा बसोत विनंती कर भाग्यवंती देवाची माये आमा बसोत विनंती कर भाग्यवंती अंकवारींचे अंकवारी आमा बसोत विनंती कर क्रिस्ताचे माये आमा बसोत विनंती कर पवित्र सभेचे माये आमा बसोत विनंती कर देव कृपेचे माये आमा बसोत विनंती कर भवनी तळी माये आमा बसोत विनंती कर भवनीस कळवंती माये आमा बसोत विनंती कर कत नसले माये आमा बसोत विनंती कर आपूट माये आमा बसोत विनंती कर मग पात्र माये आमा बसोत विनंती कर विचित्र माये आमा बसोत विनंती कर सुबोधिनी माये आमा बसोत विनंती कर रसनाराचे माये आमा बसोत विनंती कर सडवंदराचे माये आमा बसोत विनंती कर बहुशाणी अंकवारी आमा बसोत विनंती कर मनपात्र अंकवारी आमा बसोत विनंती कर परगटूंक फावो जाल्ले अंकवारी आमा बसोत विनंती कर पदवेदार अंकवारी आमा बसोत विनंती कर दयाळी अंकवारी आमा बसोत विनंती कर विश्वासी अंकवारी आमा बसोत विनंती कर नीतीच्या आस्त्या आमा बसोत विनंती कर जाणवयाच्या सिंहासना आमा बसोत विनंती कर आमच्या संतोषाच्या कारणा आमा बसोत विनंती कर आत्मी फलंगणा आमा बसोत विनंती कर मान फावो जाल्ल्या फलंगणा आमा बसोत विनंती कर भक्तींच्या अपरिमित फलंगणा आमा बसोत विनंती कर गुप्त गुलोबा आमा बसोत विनंती कर दाविदाच्या बुरजा आमा बसोत विनंती कर दड्याच्या बुरजा आमा बसोत विनंती कर सुवर्णाच्या मंदिरा आमा बसोत विनंती कर सोल्ल्याच्या आर्का आमा बसोत विनंती कर सर्गींच्या दारवट्या आमा बसोत विनंती कर फांत्यापराच्या नेकेत्रा आमा बसोत विनंती कर पिडेस्तांचे भलायकी आमा बसोत विनंती कर पथकांच्या आदारा आमा बसोत विनंती कर दुखेस्तांचे बुजावणे आमा बसोत विनंती कर तळंतरकरांचे शिकाये आमा बसोत विनंती कर क्रिस्तावांच्या आदारा आमा बसोत विनंती कर बडव्यांचे रणिये आमा बसोत विनंती कर पात्रियार्कांचे रणिये आमा बसोत विनंती कर प्रवादींचे रणिये आमा बसोत विनंती कर अपोस्तलांचे रणिये आमा बसोत विनंती कर मार्तिरांचे रणिये आमा बसोत विनंती कर कॉन्फेसोरांचे रणिये आमा बसोत विनंती कर अंकवारींचे रणिये आमा बसोत विनंती कर सोमेस्त भक्तांचे रणिये आमा बसोत विनंती कर सैंबाचा कातावेन गरबी संभवले रणिये आमा बसोत विनंती कर सर्गींग घेतले रणिये आमा बसोत विनंती कर बहु पवित्र रोजारीचे रणिये आमा बसोत विनंती कर कुटुंबाचे रणिये आमा बसोत विनंती कर समाधानाचे रणिये आमा बसोत विनंती कर देवाची शिळे संसाराचे पाप करतले भुगो समकाय सम्या देवाची शिळे संसाराचे पाप करतले दय नायकमकाय सम्या देवाची शिळे संसाराचे पाप करतले कागोळ तामची कर तुझे ससय काल ए देवाचे भाग्यवंती माये आम्ही येताव आमच्या गरसान आमच्या मागण्या सो बेपार तो करी नका पण समेस विज्ञानले आमका सदांच निवार आनंद भरीत आणि सदैवी अंकवारी भाग्यवंती देवाचे माये आम्हा बसोत विनंती कर क्रिस्ताच्या बसवण्या कमी फौज आमचे खातीर प्रार्थूया ये देवा तुझ्या एकल्याच पुतान आपल्या जिणे मरणा आणि जीवनपणावरवी ससनाचे बादशेचे इनाम आमका जोन दवरला भाग्यवंत अंकवार मरियेचे भो पवित्र रोजारीचे मिस्तेर आम्ही नियाळताना तांतू आटा पिल्ल्यासो आम्ही पाटलाव करीसो आणि तांतू बसयल्ले आम्ही जोडीशे कर म्हूण आम्ही तुझे लागी परताव त्यास क्रिस्ता आमच्या सम्यावरवी आमेन. मरियेक समर्पण मुझे रणिये मुझे माये हांव म्हाका सगळोच तुका दिता आणि मुझे भक्तीपण तुझे थंय दाखोवच्याक आयच्या राती हांव तुका समर्पिता. मुझे दोळे मुझे कान मुझे तोंड मुझे काळीज आणि म्हाका सगळोच कांयच दवर नासतना देखून ये मोगाळी माये हांव तुजो जाल्ले वरवीं राख आणि सांबाळ म्हाका तुजी आस्त आणि वस्त म्हणले बरी. No man to God
करताव साय बिणी जाऊ ना साय तू आमची शरोतिनी माय तू सर्गानी संसाराची राणी सदाच तुझा आमची मध्यस्थिनी माय तू आमची राणी ऐक माये आमची मागे माये तो भोवताळी राख आमकां सर्वय काळी